আমন কে ভুক লাগলে আমি জানি পারলু নাকি নাই কুয়া তো সেন্তি একা ডঙ্গরের পশু মনকে বি ভুক লাগছি বলি এ কলিয়াকে দেখলেই জানা পড়লানি দেখা সাও মানে এ কলিয়া পাপ গোটেক জবর ভুক কাজে এনে থেনে খাইবাটা খুঁজি মরলানি দেখা দেখা कोलियाले हेले भी से बापड़ा के कोंती मिसा खाए बाटा मिलना नहीं पाप कोटे ये मागो कोलियार गगड़े खिड़क मिसा शक्ति न रोए हेले मिसा कोलिया नाना हिट बाटा बंद न करी चलते ही रहीसी खाइबा काजे पाप गोटे यंती आका कोलिया नाना हिडी जाइते रोइला सड़की बेले डरा की गोटे अंगूर फल गछ लगे पड़सी लगे मिसी करी पड़ला आछे आइरी से गोचर टिपे टिपे बड़े बड़े सुंदर आइरी रस अंगूर मन फल्ला आछे आइरी सुना संग मने से गछ तले गोटे कोलिया दादा रहला कि नहीं से कोलिया दादा से अंगूर मन के देखी करे लाल झराइते रहला आइरी से भाबते रहिसी ये मागो की सुंदर फल आछे रे मुई আজি दिन सारा এই अंगूर मन के खाई करी मरबी আজির तुमर सारा दुख कष्ट सबु सरसी आइरी हाँ मुई अंगूर खाई करी सुंदरा कोलिया बाग हेबी बे आइरी जंगलर सबु कोलिया निमान के लाइन मारबी बे किंतु गोटे कथा सुना संग माने से कोलिया के अंगूर सिना मिली गला किंतु अंगूर मन तो गछ टिप लगे आछे यते टिप लगे कालिया दादार थमना न पहुंचे जानास तो हेले थमना न पहुंचले सेकेंडे अंगूर मन के खाइसी हाँ से काजे कोलिया दादा एबार सेबार किछि न भाबी खाली डेगाइतेई रइछि किंतु से कोलिया केतेक डेगाइले मिसा गोटेक भी अंगूर के खाइना पड़ते रइसी आइरी एती डेगाए सजाई जाइते रइसी जानस तो सेड़गी बेले कोलिया थाकी करी सेई गछ तले फुड़ते रइसी किखन पर से कोलिया की रहे करी कइला ছি তোকে লাজ রোকায় অঙ্গুর মুন্ড কাটা আর কাজে বলি মুই সকাল রু ডেগাই করি মোরাটা উটা গড় সবু ভাঙি গোলা ছিরে আলাজু অঙ্গুর তোর পারা ফল মুই মোর জন্মে বি কেবে বি খাই নগো টুরি যা রে যা আমলি পোড়া যা রে যা আমলি অঙ্গুর ছি তোকে কে খাইবাইবে
আমলি পোড়া ছি তোর পাড়াকে এই তোকে জাগবে টুরি দেখলাস তো সাংমন কলিয়া দাদা কিছু বি না করি পারি অঙ্গুরকে খারাপ কইতে রইলা সে কাজে সাংমন নিজের কামকে মন দেই করি করবার হেলে পরুকে যাই আমর হি ভল হইছি ইয়ান্তি আর তার খুদ বেটলে